Hello everyone, welcome back to the DurgaZone. हेलो बच्चों, कैसे हो आप सब। आज हम सीखेंगे औ अक्षर से शुरू होने वाले शब्दों के बारे में। औ अक्षर से कौन कौन से शब्द बनते हैं, आइए देखते हैं। औ औ औ से औरत। औ से औरत। औ से औद्योगिक। औ से औद्योगिक। औ से औजार। औ से औजार। औ से औषधि। औ से औषधि। औ से औषधालय। औ से औषधालय। औ से औपचारिक। औ से औपचारिक। औ से औंधा। औ से औंधा। औ से औलाद। औ से औलाद। औ से औचित्य। औ से औचित्य। औ से और। औ से और। Thank you for watching. Subscribe for more videos. Like and share also.